सब लोग कह रहल बा यूपी में बोला काबा, जवाब दे के अब बोला बुलडोजर बाबा। खाता में पैसा ना बा, किसान बा करा, रोजगार कहाँ गइल, कब मिली सबके राह। लेवे के रहे वोट तकैला हो कितना वादा, कम कर के बजाय महंगाई कैला जाता, कम कर के बजाय महंगाई कैला जाता। अब तो हाँ अब तो गैस सिलेंडर भी अरे 1200 के पार हो गई। मदन मुरारी भोला के अरे जियल दुश्वार हो गई।